और जहां तक रहल सवाल अश्लीलता के, तो ये अश्लीलता 5 साल पहले ना रहे। अश्लीलता 5 साल पहले ना रहे। ऐसे जो उस समय यूट्यूब ना रहे, और यूट्यूब जब से पैसा देवे लगल है ना, तब से अश्लीलता बढ़ गई है। रीजन बाकी बढ़िया गाना के भी ओकरा के तोड़ मरोड़ के आ लोग के अपन 2 गो रुपया कमाए के बा। 2 गो रुपया यूट्यूब देता था, और तोड़ मरोड़ के ओकरा के कैसे भी करके ओकरा के गलत साबित करे के बा। और ऐसा लोग अश्लीलता के खिलाफ बोलता, और वो भी भोजपुरी के खिलाफ, जेकर भाषा ही ना हो। मगही भाषा अलग होला और भोजपुरी भाषा अलग होला। अब भोजपुरी में का चलेला, अब भोजपुरी के अस्तित्व का बा, अगर वो आदमी से पूछल जाओ कि भोजपुरी के सबसे बेहतरीन गाना कौन होला, कौन पूर्वी है, कौन निर्गुण है, कौन जतसारी है, तो वो आदमी के पता तक ना हुई। बात अश्लीलता के में है ये नहीं खे। बात एक आदमी के टारगेट करे के बाद, और ओकरा बाद जातिगत ओकरा के रूप दे देवे के, ताकि एक समुदाय के लोग वो आदमी के सपोर्ट करे। लेकिन बट यहाँ ना जाति के बात बा, ना अश्लीलता के बात बा। यहाँ एगो फैमिली के टारगेट करे के वाला काम भइल बा, और केहू के बेटी के बात बा, चाहे वो केहू समुदाय के होके, चाहे कोनो जाति के होके, चाहे कोनो बिरादरी के होके, चाहे कोनो मजहब के होके। बात वहां नहीं खे, बेटी के कोनो मजहब ना होला,